डिमडिमा चाय बागान कर जितना भी हमार वर्कर्स बना है सबके जोहार गोर लगी। आज हमरे मन बीरपाड़ा मदरहेट ब्लॉक का अंतर्गत डिमडिमा चाय बागान कर फैक्ट्री प्रांगण में हमरे गुदड़ी बाजार में आई, तालाब बाजार में आई। तो हमारा आवेक कर विशेष उद्देश्य है कि आज देखे सकाथी चाय बागान में बागान बागान में मेला मेला में विभिन्न राजनीतिक दल मन जात है। तो हम चुनाव प्रचार करते हुए आज 13 तारीख हमरे मने जे वोट है सेकर में हमरे मन उपस्थित हुई। तो आज हमरे दोनों दल कर बाहरे न हमरे टीएमसी तृणमूल से आई न हमरे बीजेपी दल से आई, हमरे मन निर्दल में आई, पूरा आदिवासी समाज हुई के हमरे मन आई, ताकि हमार चाय बागान में जिस तरह आई हमार बुढ़िया आयो अब मन काम करा था उन का पैसा जैसे उनके पीएफ पैसा ही जमा नहीं हुआ थे, वो पैसा के काट के तो ठीक है लेवा सा वर्कर मन में श्रमिक मन से लेबर मन से, किंतु पैसा का आज तक पीएफ ऑफिस में जमा नहीं करा था। साथ ही जब नया गलती हुआ थे, नया काम रिटायर होकर बाद में नया जब निकला था से घड़ी किंतु उनके भावचार में निकला था, उनके परमानेंट किंतु नहीं निकला था। आज हमरे किंतु आंदोलन करा थी वो समाज बटले, वो आदिवासी समाज बटले हमरे वो संघर्ष करा थी ताकि हमारे चाय बागान कर जो मिनिमम वेजेस है, आज चाय बागान में इतना हिजरा कमती है हमरे मन 250 रुपये में कम कमाते, आई जो हिजरा के बढ़ाए कर लगी हमरे मन आंदोलन करा थी और ये वोट कर मैदान में हमरे मन उतीरी। आसरा करो हमरे हमार जे चाय बागान कर आयो बाबा मन है से मन अपन हक कर लगिन, अपन अधिकार कर लगिन, ई बात कर मतदान करवाए। ई बार जो चुनाव हुआ थे 13 तारीख उकर में अपना हक कर लगिन, अपन हाजरा बढ़ाए कर लगिन, अपन मिनिमम वेजेस के लागू करवाए कर लगिन, चाय बागान में जमीन के पूरा मिले चाहिए लगिन ई कर लगिन, साथ में हर चाय बागान में स्कूल बस मिले के लगी कर लगिन। किंतु वोट किंतु हमने वो सौंप दो आप किंतु होए, लेकिन तो हमारे विकास हुई नहीं तो हमरे के दोनों दल इतना दिन जैसे लगे थकते आए उसने किंतु थकते थकते आवाई और हारी दारू चखना में किंतु हमरे के वोट शुरू आवाई। किंतु वही हमरे सावधान करा थी इस बार हमरे के 6 नंबर बटन में टिपा और बिजली खंबा के चीना में टिपा, ताकि हमारे समाज में बदलाव हुई, हमारे चाय बागान में बदलाव हुई और हमारे छुआ पुता मन अच्छा स्कूल में पढ़वाए, हमारे हाइजरा अच्छा हुई, हमारे स्कूल में अच्छा स्कूल में बेटा बेटी के पढ़वा सकब, हम इनका जमीन का अधिकार पूरा मिली होले, हम इनका इतना दिन का जो सपना है आज आयो अब आजा आजी नाना नानी मन कमाते कमाते हम इनका आज तक जमीन का कोनो अधिकार नहीं मिले, वो जमीन का अधिकार कर लेकिन हमने मन लड़ा थी ताकि हम देखे सकत जे फिर हमार आदिवासी मन रहे ना उठिन किंतु आज तक रास्ता घाट कोनो अच्छा नहीं थे, अच्छा स्कूल किंतु नहीं थे। आज हमरे के ठाइक ठाइक के किंतु वोट लेवा था, बोले इस बार कर वोट के किंतु हमरे के दोनों दल के चेतावनी, टीएमसी की भी चेतावनी दे है और बीजेपी की दल विपक्ष दल के भी हमरे के चेतावनी दे। हमरे एक बार बदलाव चाह, जब तक हरौने मैंने नहीं चाहबा हमार अपन हक अधिकार मिली तब तक किंतु हमरे के किंतु है दल में जाए लगे और हुए किंतु वोट के टिपे लगे हुए लगिन हमने मनाई।